राधे राधे, जय श्री कृष्ण। अपने मारवाड़ में खूब गर्मी पड़ी री है ने अपन कोई खावा रो मन नी वेतु। अपी सब्जी रोटी बनावा वे खावा री इच्छा नी वेती ने कोई हाव नी लागतो कि अपन का खाणो। तो आज मूं एक रेसिपी बनावे ने आपरे हाथे शेयर करी री हूँ। तो अटे रात की ये ठंडी रोटी ही, चार रोटी है। तो ओपी आज एक रेसिपी बनावो तो गर्मियों सीजन में आप खाई सको ने खूब मस्त लागे। तो पेला एक बर्तन लीधो है, वण में ओपी चारे रोटी रा ओपी टुकड़ा पा करो, सूरे पी बाटी ने अणी बाउल में ओपी ल्यो। तो अणी रीते मूं टुकड़ा करी री हूँ। ठंडी रोटी खूब मस्त लागे, अणी रीते रेसिपी बनावीने खाओ तो गरम रोटी थी मजो नी आवतो। आ रेसिपी ठंडी रोटी थी बने है। तो अणी रीते हारे ओपी टुकड़ा कीधे। हवे अटे मूं सई घाली री हूँ, छाछ। ओ अपने दही घरे जमावे ने दही ने झेरे ने सई बनावी है। तो आ घरली सई है, घणी खाटी नी है, ये मतलब खावा हरकी छाछ है। तो आ मैं रोटी में घाली है ने ओपी अटे मिक्स करो बरोबर। आ हारी ओपी सई इनमें घाली है ने बरोबर वो मिक्स करो। ने अभी अन्ने ऊपर ढक्कन लगावे 10 मिनट हुदी री ओपी रेवा दियो। 10 मिनट पुटी ओपी ढक्कन ने हरकावो तो अपने रोटी बराबर गलिए पी। हमें समसा ती ओपी पासी आगी पासी भी करो तो देखो रोटी अच्छी तरह से गली है। हवे अन्ने में ओपी मसाला घालो तो झीणा झीणा कापी ने ओपी प्याज लीधा है तो थोड़ा प्याज घालो। हवे अनमें एक लीली मिर्च झीणी झीणी कापी ने लीधी है तो आई घालो। अटे आधी चम्मच हेकियोड़ू जीरा पाउडर घालियो है, स्वाद अनुसार नमक घालो। हवे अणी रीते ओपी खाई सको, पण मूं वरे अणी टेस्टी बनावा हाटू 2-3 चम्मच बूंदी घाली री हूँ, तीखी बूंदी है। 2 चम्मच रतलामी सेव घाली री हूँ। अटे हुको पुदीनो है तो हाथों में मसले पो ने अन्ने पाउडर बनाए ने अनमें पो घालो, खूब टेस्ट लागे है। अणी रीते ओपी बनावीन खाओ तो। तो पुदीनो ही ओपी भूको कीधो हाथों थी ने वही अनमें घालियो। हवे हारो ही ओपी मिक्स पो करो। तो अभी गर्मियों में सब्जी रोटी कोई नी भावे तो अणी रीते ओपी रेसिपी बनावीन खाई सको ने अतरी मस्त लागे है कि खाबू इस करो जोणे के। हवे एक मिक्स कीधु हारू ए हलावीन। हवे ऊपर गार्निश करो वरे। तो थोड़ी बूंदी थी गार्निश करी री हूँ, थोड़ी रतलामी सेव नोखी री ऊपर। हवे अन्ने माथे थोड़ा प्याज घालो अने लाल मरच री ओपी सपटी भरीन भरकावो माथे। तो अनती खूब मस्त टेस्ट लागे। ने ऊपर वो गार्निश कीधु पुदीना रू पत्तू। तो अणी रीते आ रेसिपी बनावी है। तो आप भी एक बार जरूर ट्राई करजो। ने वरे मलियो अगली रेसिपी में। राधे राधे, जय श्री कृष्णा।